तो सज्जनों, कवि ने बताया कि हे इंसान बावळे, क्यां की मरोड़ करे सै? एक भजन के माध्यम से कैसे, क्या बताया? हाँ, धन जोबन और हे काया रे नगर की, धन जोबन और हे काया रे नगर की, कोए मत करो रे मरोड़। धन जोबन और हे काया रे नगर की। या बहुत हो गया मेरे में। भाई, भैया, बैठ जाओ बेटा एक बार। ओ, धन जोबन और हे काया रे नगर की, कोए मत करो रे मरोड़। धन जोबन और, कवि ने बताया कि धन जोबन और काया नगर की कोए मत करो मरोड़। कैसे? पहले नंबर पर क्या बताया? हे रे क्यों चालै सै बंदे अंगार बंगार, क्यों चालै सै बंदे अंगार बंगार। हे रे चिता रे बिचाळै तन्नै कर देंगे नंगा, चिता रे बिचाळै तन्नै कर देंगे नंगा। एक अग्नि का हे रे लेके पतंगा, एक अग्नि का एक पतंगा। फिर जांगे चारों ओड़। धन जोबन और हे रे काया रे नगर की, ओ धन जोबन हे रे काया रे नगर। ये मेरे बड़े भाई कुलदीप माटा 500 रुपए से अपने छोटे भाई का मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। 100 रुपए मेरा छोटा भाई काला फरीदपुर से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद, धन्यवाद। दूसरे नंबर पर बोला, रे इंसान बावळे, क्यों चालै सै अंगा बंगा, चिता बिचाळै तन्नै कर देंगे नंगा। अरे एक अग्नि का लेके पतंगा, तेरा फिर जांगे चारों ओर। धन जोबन और काया नगर की कोए मत करो मरोड़। दूसरे नंबर पे कैसे क्या कहा? हे रे सिरहाणे खड़ी तेरी माता रे रोवै। सिरहाणे खड़ी तेरी माता रोवै। हे रे भुजा रे पकड़ के तेरा भाई रे रोवै। भुजा रे पकड़ के तेरा भाई रोवै। हे रे पैंदा खड़ी तेरी ब्याही रे रोवै। पैंदा खड़ी तेरी ब्याही रोवै। ल्याया था बांध के मोड़। इन बुजुर्गों के हाथों में, जिन साथियों के हाथों में फूल मालाएं हैं, उनसे अनुरोध है, आप सभी से अनुरोध है कि द्वार पर, मुख्य द्वार पर पहुंच जाए। जिन साथियों के पास मालाएं हैं, आप सभी से अनुरोध है, भाई बलराज जी का अभिनंदन करने के लिए, स्वागत करने के लिए बाबा देवी साहब जी ये मुख्य द्वार पर पहुंच जाए। 100 रुपए सरजीत बावड़ा से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। भाई साहब हमारे बीच में पहुंच चुके हैं। 100 रुपए मेरे बड़े भाई सुरेश बावड़ा से, बार बार धन्यवाद। अपने भाई, अपने लाडले का। भाई बलराज जी का।